थ्व रेडियो नेपाल खः। रचना श्रेष्ठपाखें नेपाल भाषाय् समाचार न्यनादिसँ। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं देशया अर्थतन्त्र आः तक नं चिन्ताजनक जूगु कनादीगु दु। मारवाडी सेवा समाजया न्हय्‌क्वःगु साधारण सभायात म्हिगः येँय् न्ववानाः प्रधानमन्त्री प्रचण्डं थःत अर्थतन्त्र चलायमान यायेत हाथ्या जूगु कनादिल। प्रधानमन्त्री प्रचण्डं निजी व सार्वजनिक लागाय् जानाः आर्थिक लागाय् खनेदुगु समस्यात ज्यंकेगु पाखे जुयाच्वनागु कनादिल। नेकपा माओवादी केन्द्रीय नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं पार्टीया स्थायी कमिटी बैठकय् आःया राजनैतिक विश्लेषण नापंया प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु दु। बैठक लिपा पार्टी उपाध्यक्ष कृष्ण बहादुर महरां बैठकय् नायः प्रचण्डं समसामयिक राजनैतिक अवस्था बारे च्वया वा म्हुतुं रिपोर्ट दुत ब्यूगु नापं समसामयिक राजनैतिक अवस्था बारे खँल्हाबल्हा जूगु कनादिल। पार्टीया स्थायी कमिटी बैठक थौं सुथसिया 11 बजे च्वनेगु ज्याझ्वः दु। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व नेकपा एमाले नायः केपी शर्मा ओली दथुइ समसामयिक राजनैतिक विषयलय् खँल्हाबल्हा जूगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् म्हिगः खँल्हाबल्हा जूबलय् सरकारया ज्या कारवाहीयात क्वातुका यंकेगु कनादिल। नेपाली कांग्रेसं थ्व हे माघ 15 गतेया निंतिं क्वःछिनातःगु केन्द्रीय कार्य समितिया बैठक विशेष हुनिं दिकूगु दु। क्वःछिनातःगु केन्द्रीय समितिया बैठक विशेष हुनिं मेगु सूचं पीमकाःतले दिकूगु कांग्रेस केन्द्रीय ज्याकुथिया मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेलं कनादिल। नेपाली कांग्रेसया महामन्त्री गगन कुमार थापां राष्ट्रपतिया चुनावय् इलय् जुइमाःगु कनादीगु दु। नेपाली कांग्रेस तनहुँ नं म्हिगः दमौली ग्वसाःग्वःगु नापलाये ज्याझ्वलय् महामन्त्री थापां संविधान व निर्वाचन कानून ल्वाःगु क्यनाः ई घ्वायेगु, घ्वाना छ्वयेगु कुतः जुयाच्वंगु कनादिसें क्वःछिनातःगु इलय् राष्ट्रपतिया चुनाव जुइमाःगु कनादिल। महामन्त्री थापां पार्टीं राष्ट्रपतिया उम्मेदवार बारे छुं दिं दुने क्वःछीगु व व हे उम्मेदवारयात त्याकेत दक्व पार्टी लिसे इनाप यायेगु कनादिल। महामन्त्री थापां न्यादँया लागि मत फ्वना वःगु व आः थीथी त्वहः तयाः जनताया मतयात दुरुपयोग याये मदइगु कनादिल। महामन्त्री थापां फागुन 7 गते दुने कच्चा संस्थां ज्या पूवंकीगु व वैशाखय् अधिवेशन यायेगु ज्या ताःलाकाच्वंगु कनादिल। आत्मदाह यानाः वासः यायेगु झ्वलय् मदुम्ह इलामया प्रेम प्रसाद आचार्यं सामाजिक सञ्जालय् ल्ह्वंगु विषय छानबिन यायेत गृह मन्त्रालयया सहसचिवया नेतृत्वय् समिति दय्कूगु दु। म्हिगः गृह मन्त्रालय सहसचिव नारायण प्रसाद रिसालया नायःसुइ खुम्ह दुजःया छानबिन समिति दय्कूगु खः। अर्थ मन्त्रालयया उपसचिव, उद्योग वाणिज्य व आपूर्ति मन्त्रालयया उपसचिव, श्रम रोजगार व सामाजिक सुरक्षा मन्त्रालयया उपसचिव, नेपाल प्रहरी, प्रहरी उपरीक्षक व राष्ट्रिय अनुसन्धान विभागया उपसन्धान निर्देशक दुजः च्वनीगु यानाः समिति दय्कूगु दु। आत्मदाह याःम्ह आचार्यं सामाजिक सञ्जालय् ल्ह्वंगु दक्व विषय फक्व याकनं छानबिन यानाः प्रतिवेदन ताःलाकेत व व सम्बन्धय् सरकारं छु छु यायेमाःगु खः सुझाव बीत समितियात भिंगु लँपु ब्यूगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं वसन्त पञ्चमीया लसताय् म्हिगः येँ हनुमान ढोका दरबारय् च्वंगु नासल चोक झायाः वसन्त न्यनादिल। सुथय् 10 बजे जुयाः 47 मिनेटया भिं साइतय् हनुमान ढोका दरबार हेरचाह अड्डाया पण्डित देवराज अर्यालं महाकवि जयदेव पन्तं च्वयादीगु गुरु गोविन्द महाकाव्य वसन्त राग न्यनादिल। सर्वोच्च अदालतं होटेल रेस्टुरेन्टय् कयाः वइच्वंगु भिंगु 10 प्रतिशत सेवा शुल्क खारेज यायेत सल्लाह याःगु दु। कर क्वःछिनातःगु व असुलीया मान्यता अःखः जूगु धासें अदालतं उपभोक्ताय् तनाब्यूगु अतिरिक्त आर्थिक बोझ खारेजया आदेश ब्यूगु खः। कायम मुकायम प्रधान न्यायाधीश हरिकृष्ण कार्की व न्यायाधीश विश्वम्भर प्रसाद श्रेष्ठ, ईश्वर प्रसाद खतिवडा, आनन्द मोहन भट्टराई व अनिल कुमार सिन्हाया संवैधानिक इजलासं श्रम ऐनया व व्यवस्था संविधानया धारा 44 व उपधारा 115 या मर्म अःखः जूगु धासें 2079 माघ 11 गते निसें लागू जुइगु यानाः बदर याःगु दु। शिक्षा, विज्ञान व प्रविधि मन्त्री शिशिर खनालं शिक्षा लागायात हीकेत सकलें लिसे छप्पँ जुयाः न्ह्यज्यां वनेगु कनादीगु दु। येँ तारकेश्वर 11 य् च्वंगु ग्रामीण आदर्श बहुमुखी क्याम्पसया संस्थापक नायः मदुम्ह ढकालध्वज थापाया प्रतिमा उलेज्या यानाः हना ज्याझ्वलय् वय्कलं थ्व खँ धयादीगु खः। सुर्खेतय् न्याम्हय्सिके भुसाकै संक्रमण पुष्टि जूगु दु। अन च्वंगु स्वंगू पालिकाया न्याम्हय्सिके भुसाकै संक्रमण पुष्टि जूगु खः। आःतक वीरेन्द्रनगर स्वम्ह, गुरुबाकोट व चिहाङ गाउँपालिकाय् छम्ह छम्हय्सिके भुसाकै संक्रमण खनेदुगु प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालयया सूचना अधिकारी पदम बहादुर केसीं कनादिल। भुसाकैया ल्वगित लुयावये धुंकाः प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय सुर्खेतं थीथी थासय् परीक्षण व खोप अभियान न्ह्याकूगु दु। जुम्लाय् निन्हु तक दिनाच्वंगु हवाई सेवा थौं न्ह्याकूगु दु। च्वापु गानाः मंगलबारंनिसें दिनाच्वंगु हवाई सेवा थौं सुथंनिसें न्ह्याकूगु खः। नेपाली सेना, सशस्त्र व प्रहरी व नेपाल प्रहरी धावन मार्गय् मुनाच्वंगु च्वापु चीकाः हवाई सेवा सञ्चालन जूगु जुम्ला विमानस्थलया निमित्त प्रमुख राजीव श्रेष्ठं कनादिल। मंगलबार व बुधबार मतिक च्वापु गाःगुलिं हवाई सेवा दिकूगु खः। हवाई सेवा दी धुंकाः नेपालगञ्ज व जुम्ला विमानस्थलय् यात्रुत उखे वने थुखे वने मदयाच्वंगु दु। शहीद सप्ताहया प्यन्हु खुन्हु थौं शहीद धर्मभक्त माथेमा अमरत्व कयादीगु थाय् सिफलय् च्वंगु वय्कःया झ्वाताय् बिचाः हाय्कल। बौ सुब्बा आदिभक्त माथेमा व मां चन्द्रकुमारी देवीया क्वखं 1966 असोजय् वंबहालय् बूम्ह धर्मभक्तयात 1997 माघ 13 गते येँ च्वंगु सिफलय् खाइबहसिया सिमाय् फाँसी ब्यूगु खः। गण्डकी प्रदेशया मुख्यमन्त्री खगराज अधिकारीं काली गण्डकी खुसिया भिंगु शिला हिन्दूतय्गु धार्मिक थाय् भारतया अयोध्याय् दय्काच्वंगु राम मूर्ति दय्केत लःल्हाये खनाः थःत लसता वःगु कनादीगु दु। गण्डकी प्रदेश सरकार सामाजिक विकास मन्त्रालयं बिहिबार पोखराया बिन्ध्यावासिनी देगलय् ग्वसाःग्वःगु शिला लःल्हायेगु ज्याझ्वलय् मुख्यमन्त्री अधिकारीं थ्व खँ धयादीगु खः। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्रालयं सार्वजनिक यातायातया सुधार यायेत अध्ययन यायेत नापं ज्यापुचः दय्कूगु दु। उपप्रधानमन्त्री व भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री नारायण काजी श्रेष्ठं सवारी प्रदूषण, सवारी सुरक्षा व झाका कम यायेत ज्यापुचः दय्कूगु निर्णय यानादीगु खः। न्हय्म्ह दुजःया ज्यापुचः संयोजक पूर्व सचिव शरदचन्द्र पौडेल च्वनादीगु खः। ज्यापुचलय् पूर्व प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक विज्ञान राज शर्मा, पुल्चोक इन्जिनियरिङ क्याम्पसया प्राध्यापक डाक्टर पदम बहादुर शाही, यातायात विज्ञ मधुसूदन आचार्य, इन्जिनियर विजय गौतम दुजः च्वनादीगु दु। ज्यापुचलय् यातायात व्यवसाय महानिर्देशकया प्रतिनिधि दुजः नं च्वनादीगु कार्यदलय् यातायात व्यवस्था विभागया महानिर्देशक डाक्टर टोकराज पाण्डेया दुजः छ्याञ्जे च्वनादीगु दु। रेडियो नेपालं समाचार क्वचाल। सुभाय्।